बसरु अहिड़ी भाॼी आहे जंहिंखां सवाइ शायदि ई को खाधो तयारु थींदो हुजे हीउ खाधनि जो ज़ाइको वधाए थी ऐं हिन में मौजूदु ख़ासियतूं बीमारियुनि जे इलाज में बि मदद ॾियनि थियूं हिकु तहक़ीक़ मूजिबि हीउ एंटी ऑक्सीडेंट सां भरपूर हुजण सां गॾोगॾु शुगर ऐं कैंसर जहिड़ियुनि बीमारियुनि ख़िलाफ़ु मुदाफ़िती क़ुअत वधाए थो जेकॾहिं अव्हांखे मछरु तंग कनि था त बसर जो अर्घ पंहिंजे जिस्म ते लॻायो हिन सां मछरु अव्हांजे वेझो बि न ईंदा गले जी ख़राबी में बसर खे पाणी में उॿारे पीअण सां ख़राबी मां छुटकारो मिली वञे थो हिन खां सवाइ जेकॾहिं खल में कंडो चुभिजे त त हुन ते बसरु ॿधी छॾियो नंढो पाण मुरादो निकिरी वेंदो बसरु लोही या ॿियनि धाती थांवनि खे चमकाइण लाइ बि कमु अचे थो रुगो बसर खे हुन थांव ते रड़ण जी ज़रूरत आहे बसरु कचो बि खाई सघिजे थो ऐं ॿियुनि भाॼियुनि सां गॾु सलाद में शामिलु करे सघिजे थो छो त ही हिकु सिहतमंद गज़ा आहे बसरु अव्हांखे गर्मी जे असरनि खां बचाइण में